नाज़रीन आवाज़ न्यूज़ में भलीकार आवां बिशारत संझा सैयद अल्लाह से हेडलाइंस तरफ। मुल्क में कोरोना वायरस विगे नव मरीज़ फौत गुज़रियल 24 कलाकनि दौरान 414 नवा केस रिपोर्ट। कोरोना वायरस की शरह 0.97% रही। कराची के इलाइक़े गुलिस्तान जोहर ब्लॉक 13 में जो कार से हथियारबंदी फायरिंग इरफान वकील मारिजी वियो। लाश अस्पताल मुंतकिल। इरफान महर जो ताल्लुक सिलबार काउंसिल सां हो। आलमी मार्केट में तेल सस्तो थियण बावजूद हुकूमत तेल अघनि में घटिताई न कई। पेट्रोलियम शयुनि जूं क़ीमतूं बरक़रार रखण जो फ़ैसिलो। नाणेवारी वज़ारत पारां जारी कयल नोटिफिकेशन मूजिब पेट्रोल की फ़ी लीटर की क़ीमत 145 रुपया 82 पैसा फ़ी लीटर ऐं डीज़ल की फ़ी लीटर की क़ीमत 142 रुपया 62 पैसा फ़ी लीटर बरक़रार रहंदी। घासलेट के फ़ी लीटर की क़ीमत 116 रुपया 53 पैसा बरक़रार। नोटिफिकेशन में चयो वियो आहे त 15 दिसंबर ताईं पेट्रोलियम शयुनि जा अघ बरक़रार रहंदा। सिंध हुकूमत कोरोना वायरस की नई लहर ओमिक्रॉन के नज़र में रखने सॼे सूबे में नयूं पाबंदियूं लागू करे छॾियूं। कोरोना वैक्सीनेशन मुहिम में सुस्त रफ़्तार जो मुज़ाहिरो कंदड़ सी कैटेगरी में शामिल ज़िलनि में पाबंदियूं वधाए छॾियूं। सी कैटेगरी में शामिल ज़िलनि जी होटलुनि में 50% सीटूं ख़ाली रखणु लाज़मी करार ॾिनो वियो। कराची में इंडोर डाइनिंग लाइ 30% सीटूं ख़ाली रखण की पाबंदी हूंदी। कारोबारी मर्कज़ रात 10 वॻे ताईं खुलियल रहंदा। तालीमी इदारा भी बदस्तूर खुलियल रहंदा। नयूं पाबंदियूं 15 दिसंबर ताईं लागू हूंदियूं। ईंदड़ 3 महीना हुकूमत लाइ अहम आहिनि। वज़ीर आज़म इमरान ख़ान समूरनि वज़ीरनि खे परॾे वञण खां रोके छॾियो। वज़ीर आज़म जी सदारत हेठि थियल वफ़ाक़ी काबीना जे इजलास जे अंदरूनी कहाणी साम्हूं अची वई। मुल्क की सियासी सूरतहाल ते तफ़सीली हुआ। वज़ीर आज़म जो चवणु आहे त ईंदड़ 3 महीना इंतहाई अहम आहिनि। हुकूमत मुख़्तलिफ़ चैलेंज खे मुंहुं ॾेई रही आहे। को बि वज़ीर सलाहकार या पार्टी अॻुवान नए हुकुम ताईं मुल्क खां ॿाहिरि न वञे। जेकॾहिं को अॻुवान मुल्क खां ॿाहिरि वञणु चाहे थो त अॻु में मूंखे आगाह करे। चूंडुनि में इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ज़बरदस्ती भरण की कोशिश कई पई वञे। ईवीएम ज़रिए अवाम के वोट ते धारो हणण की कोशिश नाकाम बणाई वेंदी। इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन RTS-2 आहे। हुकूमत की अवाम दुश्मन पॉलिसियुनि सबब माण्हू आपघात करण ते मजबूर आहिनि। IMF की गुलामी में हर महीने पेट्रोल महांगो करण जो ऐलान कयो वियो आहे। PP जा जियाला पेट्रोल के अघनि में वाद वारे फैसले के रद्द कनि था। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो पेशावर में पीपल्स पार्टी के 54 योम तासीस के जलसे के खिताब। कक्कड़ बाईपास वट मोटरसाइकिल की टक्कर में वाटेड़ू फौत। मोटरसाइकिल की टक्कर में बलोचिस्तान वासी इलाही बख्श बिरोही सेवण जी अस्पताल में फौत वियो। आवाज़ टीवी समेत सिडनी इलेक्ट्रॉनिक मीडिया के सॾ ते 5 दिसंबर ते लंपरायो। सिंध सवारी जे सिरे हेठि सकाफ़ती ईद मल्हाइण जूं तयारियूं। चोट चढ़ियल सबूरी सिंध में सकाफ़ती रंग निर्वाह थी पिया। सिंधवासियुनि पारां सकाफ़ती रियाड़ो भरपूर नमूने मल्हाइण जो वचन। सिंध जे नंढनि वॾनि शहरनि में सकाफ़ती प्रोग्राम मच कचारियूं ऐं जागरता रैलियूं कढण जो सिलसिलो जारी। सिंधी गीतनि ते झुमरियूं सकाफ़ती लिबास उॾे सिंध सां मुहबत जो इज़हार।